नारायण, नारायण। 88,000 ऋषि मुनियों के बीच माँ गंगा की पवित्र वेदी पर बैठे शुकदेव महाराज। हरि हरि। पंजें दिनें दे भगवान कृष्ण, जिनें पूतना गी मारेआ। पूतना विष देने आह्ली, जैह्र देने आह्ली। भगवान ने उसी ओह् मुक्ति दित्ती, जेह्ड़ी मुक्ति अपनी माता यशोदा गी दित्ती। इक विष देने आह्ली। फिर बंदा उस बंसी आह्ले दा नांऽ नेईं लै, फिर ओह्दी शरण च बंदा नेईं लै। जैह्र देने आह्ले गी बी मुक्तियां देआ दे। 120 दिनें दे जिसले भगवान ने सटकासुर गी मारेआ, 6 म्हीने दे भगवान जिसले उ'नें तृणावर्त गी मारेआ, एह् सारे ओह् न जिनें देवतें गी केई बारी जित्ते दा। और समझ नहीं आवा दी कंस गी कि जिसी भेजा दा उ'ऐ मरी जा दा। शक पेई। इ'यां सेही होंदा कि जि'यां देवकी दा एह् अठमां पुत्तर होंदा, इसी कि'यां मारेआ जाए? तृणावर्त गी मारने दे बाद च इक दिन भगवान कृष्ण ने कसूतड़ियां मारदे मारदे इक मिट्टी दा टुक्कर लेआ ते मुंहा च पाई लेआ। जेह्ड़े बलराम माता यशोदा गी आखा दे, "मां, अज्ज कन्हैया ने मिट्टी खाद्धी।" माता यशोदा आखा दी, "मूंह बाक, कन्ना दा फड़े दा।" माता यशोदा लेई ओह् भगवान नहीं ऐ, माता यशोदा लेई ओह् इक पुत्तर ऐ। त्रिलोकी नाथ भगवान नारायण ने जिसले मूंह बाकेआ ते माता यशोदा ने कृष्ण दे मुंहा विच पूरा ब्रह्मांड दिक्खेआ। शिव जी भी समाधि लाइयै बैठे दे मुंहा च, ब्रह्मा भी बैठे दे कमला दे फुल्ला उप्पर, सारे देवी देवता, पूरा ब्रह्मांड, जिन्नियां नदियां, पर्वत, समुंदर, सब उस मुरली आह्ले दे मुंहा विच न। माता जशोदा चक्कर खाइयै डिग्गी पेई। कि मैं केह् दिक्खा दी आं, बेहोश होई गेई। फिर भगवान ने अपनी माया समेटी लेई। जिसलै होश आई ते सोचा दी, इ'यां मिगी कोई चक्कर आया होना। अस सारे गै भगवान दे बिच आं ते भगवान अस सारे दे बिच ऐ। अस सारे उस भगवान दे बिच इ'यां जि'यां पानिया दे बिच मच्छी होंदी। मच्छी दे इर्द गिर्द पानी होंदा। पर बड़ा सुंदर कबीर ने आखे दा, "पानी में मीन प्यासी, मोहे देख कर आवे हांसी।" होई सकदा ऐसा? पानिया दे विच रहियै मच्छी प्यासी की रौंह्दी ऐ भाई? रौंह्दी ऐ। मन्नने आह्ली गल्ल नहीं ऐ, पर सच्च ऐ। कबीर ने आखे दा कि पानी में मीन प्यासी, मीन मच्छी ऐ। इर्द गिर्द पानी, अंदर पानी, बाहर पानी, फिर मच्छी प्यासी। कोई मन्नने आह्ली गल्ल? पर है महाराज जी, मच्छी दे गला विच भगवान ने इक ढक्कन फिट कीते दा। जिन्ना चिर पानी विच मच्छी सिद्धी चलदी रौह्ग, ओह्दे अंदर पानी नहीं जंदा, प्यासी रौंह्दी। जिल्ले मच्छी मूंह उप्पर बाकग, तुस कुतै मानसर गे होगे, चैक करेओ, जि'यां तुस आटा जां फुल्लड़ियां पागे ओ, मच्छी ने मूंह बाकना उप्पर करियै। जिल्ले उप्पर मूंह बाकग ते ओह्दा ढक्कन परे होंदा, ओह्दे अंदर पानी बी जंदा ते जेह्ड़ा तुस आटे दी गोली पांदे ओ, ओह् बी ओह्दे अंदर जंदा। जिन्ना चिर सिद्धी चलदी रौह्ग, ढक्कन बंद रौंह्दा। कबीर ने जिसले दिक्खेआ ते उन्नै आखेआ, जि'यां मच्छी पानिया दे विच रहियै प्यासी ऐ, इ'यां मनुक्ख बी राम दे विच रहियै भड़का दा। सच में आखा। अड़ेआ दस्सो, जे थुआड़े अंदर राम नेईं होवे ते तुस चलियै इत्थै आई सकदे? तुस दिक्खी सकदे हे? एह् अक्खां नहीं दिक्खा दियां, अक्खां इक दरवाजे न। अक्खें दे पिच्छे दिक्खने आह्ला राम। जे अक्खां दिखदियां ते डैड बाडी कन्नै अक्खां होंदियां, ओह् क्यों नहीं दिखदियां? दस्सो। मरे दा बंदा होंदा नी, अक्खां ओह्दे कन्नै होंदियां, नेईं होंदियां? होंदियां न, ओह् क्यों नहीं दिखदियां? इसदा मतलब अक्खां दिक्खा दियां गै नहीं। अक्खें दे पिच्छे कोई होर दिक्खा दा ऐ, और जेह्ड़ा दिक्खा दा ऐ, उ'ऐ राम। महाराज जी, कन्न बी नहीं थुआड़े सुना दे ऐ, मत सोचो कन्न सुना दे न। कन्न बी इक दरवाजे न, जे कन्न सुनदे ते डैड बाडी कन्नै कन्न लग्गे दे होंदे, सारा टब्बर दुआले रोंदा, ओह् क्यों नहीं सुनदा भाई? कन्न कन्नै होंदे, क्यों नहीं सुनदा? कन्न सुना दे गै नहीं ऐ, कन्ने दे पिच्छे ओह् सुना दा जेह्ड़ा अक्खें दे पिच्छे दिक्खा दा। दिक्खने आह्ला बी उ'ऐ ते सुनने आह्ला बी उ'ऐ। मेरे बिच बेहियै सना दा ते थुआड़े बिच बेहियै सुना दा ऐ, दौनें बिच इक ऐ। इक्को सिमरिए नानका, जो जल थल रहा समाए। दूजा कैली सिमरिए, जो जम्मे ते मर जाए। और जेह्ड़ा अक्खें दे पिच्छे दिक्खा दा, एह्दा जन्म बी नहीं ते ना ही मरदा। शरीर मरदा ते शरीर जमदा, आत्मा नहीं मरदी। बस संत इसी तुपदे ने महाराज जी। एह् सब तो बड्डी विद्या ऐ, सब तो बड्डी पढ़ाई ऐ। जिन्न इसी तुप्पी लेआ, समझ लै कि ओह्दी पढ़ी दी विद्या सफल होई गेई। ते जिन्न इसी नहीं तुप्पेआ, ओह्दा पढ़ना भी रावण आंग लेखा होंदा। क्या फायदा उस पढ़ने दा जेह्ड़ा राम गी पहचानेआ नहीं? ओह्दे कोल ते बानर बालू खरे जेह्ड़े अनपढ़ पहचानी। पर साढ़े रूपलाल होरें अज्ज मेरी टौर बनाई ओड़ी। रूपलाल हुंदी नां दी ताड़ी मारो। साढ़े रूपलाल होरें, चलो, मेरी टौर बनाई ऐ, मैं भगवान अग्गें प्रार्थ करना, भगवान तू रूपलाल हुंदी टौर बनाई ऐ। महाराज जी, स्हेई मायने च विद्वान लोक, अक्खें आह्ले लोक गै दूए दी इज्जत करदे न। और एह् संत दे लक्षण ने महाराज जी, संत दे लक्षण गै भागवत च दस्से। संत कौन है? जो मान रहित होता है और दूसरे को मान देकर खुश होता है, वो साधु है। जिसी अपने माना दी भुख नहीं होवे ते दूए गी देइयै खुश होवे, समझ लैना इक नंबर दा साधु है। एह् भागवत च लिखे दा महाराज। ते जेह्दे अंदर लोभ है, उ'ऐ कुसै गी रिस्पैक्ट देई सकदा ऐ। जेह्दे अंदर न्हेरा ना, दिक्खो, रावण ने की नहीं राम गी रिस्पैक्ट दित्ती? रावण पढ़े दा बड़ा हा, पर रावण दे अंदर न्हेरा। विभीषण ने की रिस्पैक्ट दित्ती राम गी? कि विभीषण दे अंदर लोऽ होई चुकी दी। लोऽ होंदी गै उसलै ऐ जिसलै बंदे गी कोई अच्छा सतगुरु मिले, इ'यां लोऽ नहीं होंदी। संत कबीर जी बड़ा सुंदर आखा दे, पानी में मीन प्यासी। कबीर ने कोई मच्छी गी थोड़े आखे दा। पिछले साल मैं एकड़ा श्लोक कबीर दा नवनाथ बोलेआ संत श्री सुभाष शास्त्री हुंदे आश्रम च। एह् जेह्ड़ा अज्ज बोलेआ, मैं बोलेआ हा कि पानी में मीन प्यासी, इस बोल उप्पर व्याख्या जेह्ड़ी ऐ गुरु परमानंद होरें कीती। बोलेआ मी, एह् पिछले साल दी गल्ल ऐ, एह्कड़े दिन दी। बोलेआ एह् अक्खर मी ही, पर एह्दी व्याख्या गुरु परमानंद होरें कीती। मी ते बोली ओड़ेआ सिद्धा सिद्धा, असेंगी कोई इन्नी समझ थोड़े ऐ, पर जेह्ड़े तत्व ज्ञानी महापुरुष होंदे, ब्रह्म ज्ञानी, ओह् फिर इसी एह्दा विस्तार करदे। मी ते आखी ओड़ेआ, "पानी में मीन प्यासी, मोहे देख कर आवे हांसी।" पर गुरु महाराज ने अग्गूं व्याख्या केह् कीती? उ'नें आखेआ कि कबीर ने कुसा मच्छी गी नहीं समझाए दा, कबीर ने मच्छी दे रूप विच मनुक्ख गी समझाए दा। ते गल्ल भी स्हेई, मच्छी गी समझाना। अज्ज मच्छी दी ते सिर्फ मिसाल ऐ, समझाए दा बंदे गी कबीर कि मड़ा, ऐसा ते नहीं तेरे कन्नै भी होआ दा कि पानिया च रौंह्दे मच्छी त्रेहाई दी रवे ते तू राम विच रौंह्दे भड़कदा रवे, एह्दे कोला बड्डा बदकिस्मत केह् ऐ साढ़ी? राम दे विच रेहियै भड़का दे आं, एह्दे कोला बड्डे बदकिस्मत केह् ऐ साढ़ी? पर एह् गुरु तुसेंगी समझा, आपूं समझ नहीं आंदा। जे आपूं समझ आंदा होंदा ते महापुरुषें दियां बाणियां फेल होई जंदियां। एह् गुरु समझाए, आखे दा ना, "गुरु बिन भव निधि तरहि न कोई, ते जो बरिंचि शंकर सम होई।" बरिंची ब्रह्मा, जिदे हत्था च चार वेद न। आखा दा कोई ब्रह्मा जिन्ना चार वेद दा ज्ञाता होई जाए, पर गुरु दे बगैरा कामयाब नहीं। कोई शंकर जैसा त्यागी होई जाए, पर गुरु बगैरा कामयाब नहीं। जो बरिंचि शंकर सम होई, सम इंदे कोई बराबर होई जाए, पर उसी कामयाबी नहीं मिली सकदी जब तक सतगुरु नहीं। मैं पहले तुसें सना दा, थुआड़े विच बेहियै सुना दा ते मेरे विच बेहियै सना दा। तुस सुनने दी सेवा करा दे, मैं सनाने दी सेवा करा दा, दोए सेवादार। फिर बड्डा कौन होया? कोई भी नहीं। मेरे विच बेहियै सना दा, थुआड़े विच बेहियै सुना दा। पर एह् लब्भा दा कुसा बिरले ही ऐ। बुल्ले शाह गी लब्भेआ हा। बुल्ले शाह ने आखेआ, "अरबां अनासर महल बनाए ते विच बड़ बैठा आपे।" अरबां अनासा महल, केह्ड़े महल बनाए? एह् मनुक्ख, एह् उन्न बनाए दे होंगे। स्हेई गुरुद्वारा, स्हेई मंदर, एह् मनुक्ख दा शरीर ही, जेह्दे विच राम बैठे दे। एह्कड़ा मंदर ते बंदे ने बनाया, पर एह् जेह्ड़े मंदर न, एह् प्रभु ने बनाए। पैह्ले एह्कड़े मंदरें दी कदर करो। नारायण। बुल्ले शाह ने आखे दा, "अरबां अनासर महल बनाए ते वीर विच बड़ बैठा आपे। आपे कुड़ियां, आपे मुंडे, आपे बनना तू मापे। आपे रोना, आपे हस्सना, आपे करना तू स्यापे।" देखो बुल्ले शाह जी ने, ते साढ़ी जेह्ड़ी, साढ़े अंदर फिर मैं तू कुत्थों आई गेई महाराज जी? साढ़े अंदर मैं तू कुत्थों आई? जिस दिन सतगुरु थुआड़े सिरा पर हत्थ रखी ओड़ग, उस दिन थुआड़ी मैं खत्म होई जाग। थुआड़े अंदर मैं नहीं रौह्ग, थुआड़े अंदर इक्को रेही जाग, मेरा मुझ में कुछ नहीं। केह् होई जाग? गुरु नानक आंह्गर लेखा तेरा, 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 सब कुछ तेरा, मेरा कक्ख नहीं। गुरु नानक हट्टी पर सौदा देआ दे हे। ते गिनती चली पेई, 1, 2, 3, 4, 5, 7, 8, 9, 10, 11, 12। ते तोला दे हे, जिसले 13 होया ते 13 13 करियै हट्टी गै लटाई ओड़ी। सब कुछ तेरा, मेरा कक्ख नहीं, सब कुछ तेरा। ते जेह्ड़े मेरे जे अन्ने लोक हन, ओह् दिक्खा दे हे। उ'नें जाई चुगली लाई, "महाराज जी, इसी तुसें हट्टी ब्हाली ओड़ेआ, इन्नै ते 13 13 करियै हट्टी लटाई ओड़ी, मुफ्तो मुफ्त।" जिसलै मालक आया, हट्टी दा स्हाब कीता ते स्हाब बिल्कुल बराबर। कैली? इस ऐसे लोकें दे कन्नै ओह् चला दा होंदा। गुरु नानक दा बाजरा उ'नें राहेआ, राहेआ। ते धन्ने दे कनक बी उ'न्न गै राही। महाराज जी, जिसले तुस उसदे नाम च डुब्बी जागे, मिटी जागे, उसले थुआड़ी जगह ओह् आप खलोई जाग, आप आई जाग। और आया ओह् महाराज जी, पर मैं सना दा हा, जिसले माता यशोदा ने कृष्ण दे मुंहा च दिक्खेआ ते सारे देवी देवता बिच बैठे दे, नदियां बगा दियां, समुंदर बगा दे। यशोदा चक्कर खाइयै डिग्गी पेई। जिसले होश आई ते निक्का जेहा कृष्ण खेला दा, आखन लगी, "इ'यां मिगी चक्कर आया।" कैसी माया ओह्दी, बंदे गी भलेखे पांदी रौंह्दी। अस उ'नें भलेखें च अपना समां बर्बाद करी जा दे आं, महाराज जी। तां गै दादू दयाल ने आखे दा कि दादू दुनिया बांबरी ते मड़ियां पूजन ऊत, जो इस जहान से चले गए उनसे मांगन पूत। दादू दयाल इक बड़े महान संत होए, उ'नें आखे दा दुनिया इन्नी बांबरी ऐ, जिसलै भगवान धरती पर आए दा होग ना, ते ओह्दे कोल निं बौह्ग, ओह्दी गल्लबात निं सुनग, ओह्दी निंदेआ खूब करग। महाराज जी, कृष्ण दे विरोध विच 11 खयोनी सैना हा, ते जेह्ड़े कृष्ण आह्ले पासै लोक होङन, ओह् सत्त खयोनी सैना। सत्त ज्यादा होंदे जां 11? ज्यादा किन्ने होंदे? इसदा मतलब कृष्ण दे विरोध विच मती दुनिया ते कृष्ण आह्ले पासै घट्ट दुनिया। दादू दुनिया बांबरी ते मड़ियां पूजन ऊत। उ'नें आखेआ, इस दुनिया इन्नी बांबरी ऐ कि मड़ियां मसानां पूजगन, पर जींदे रब गी नहीं पूजगन। ना इंदे कोलों महापुरुष दी पहचान होनी ते ना इंदे कोलों रब दी पहचान होनी। तां करियै बेचारे जम्मा दे न ते मरा दे न पले पले। जे पहचानी जान ते इंदा जम्मना मरना मुक्की जाए। मड़ियां पूजन ऊत, बेवकूफ लोग। इस जहान से चले गए उनसे मांगन पूत। एह्दे कोलू बड्डा पागलपन केह् ऐ साढ़ा, महाराज जी? स्वामी राम सुखदास जी बड़े महान संत न। 102 साल उम्र है ते उ'नेंगी रेह्ड़ी पर पाइयै सत्संग च लेआंदे हे ते मैं उं'दे सत्संग सुनन जंदा रेहा उस पासै। ऋषिकेश पूरा अप्रैल म्हीना उं'दा सत्संग चलदा, इक म्हीना। इन्ने महान संत हन ओह्, स्वामी राम सुखदास जी। 102 साल दी उम्र है। उं'दा सत्संग सुनने लेई हजारां साधु, हजारां लोक 2-2 घैंटे पैह्ले जगह मली लैंदे हे। 2-2 घैंटे पैह्ले जगह मलोई जंदियां हां सत्संग सुनने लेई। उम्र किन्नी? 102 साल। रीढ़ी पर पाइयै लेआंदे। उं'दे बोल इन्ने कीमती हे महाराज। ते मैं स्पैशल उं'दा सत्संग सुनना, कोई 25 साल पैह्ले दी गल्ल करां, 18-20 साल ते उ'नेंगी मरे दे बी होई गे। उं'दा सत्संग सुनने लेई बड़े-बड़े संत, बड़े-बड़े ऋषि, गंगा दे किनारे सत्संग शुरू होंदा हा ते फिर इ'यां 2-2 घैंटे लोक जगह मल्लियै बेही जंदे हे भई गुरु महाराज दे दर्शन होई जान। ओह् बोलदे बी नहीं, चुप बी रौंह्दे हे ते दुनिया मस्त रौंह्दी ही। इन्ना नूर उं'दे पर महाराज। और मैं खुद जंदा रेहा, पूरा म्हीना उं'दा सत्संग सुनने लेई। उ'नें अपने जीवन विच कोई चेला नहीं बनाया ते उ'नेंगी मन्नने आह्ले लक्खां लोक। गीता प्रैस दे ते स्वामी राम सुखदास जी दियां तुस पोथियां लाओ। उ'नें अपने जीवन च ना कोई मठ बनाया, ना कोई चेला बनाया, पर उ'नेंगी मन्नने आह्ले लोक ते सुनने आह्ले लोक लक्खां। मिगी बी मौका मिले दा उं'दे सत्संग दा, क्योंकि मैं संतें विच अपना जीवन गुजारेआ। मैं पढ़े पुढ़े दा नहीं आं, पर एह् ऐ कि संतें च अपना जीवन कड्ढे दा। ते आखदे जिसलै ओह् सत्संग करदे, ना चेला बनाया, ना मठ बनाया, पर जिस दिन ओह् जान लगे ना, उ'नें लक्खें दी स्हाबा संगत बैठी ही गंगा दे किनारे, उ'नें एह् गल्ल आखी, "भई गल्ल सुनो मेरी, मेरे मरने दे बाद मेरा संस्कार करेओ, मिगी दब्बेओ नहीं, मेरा संस्कार करेओ। और मेरी सुआह भी जेह्ड़ी ऐ, ओह् गंगा विच परवाही ओड़ेओ, उत्थे इक कोला भी नहीं रवे। कैली के दुनिया इन्नी स्वार्थी ऐ कि खरे उस कोले गी रक्खियै मंदर बनाई ओड़ ते मेरे नां दा दुनिया गी ठगना शुरू कर दे।" अज्ज अस उ'नें लोकें गी ते बरता दे, बरता दे ना। फिर उ'नें आखेआ भी जेह्ड़ा मेरे नां दी पर्ची लेइयै थुआड़े कोल आवे, उसी खबरदार कुसै ने पैसा दित्ता। मेरा ओह् शिष्य होग जेह्ड़ा मेरी आज्ञा मन्नै, जेह्ड़ा मिगी मन्नग ओह् मेरा शिष्य नहीं होग, मेरा ओह् शिष्य होग जेह्ड़ा मेरी गल्ल मन्नग। अज्ज लोक की नहीं सुधरा दे महाराज जी? लोकें दा की नहीं सुधार होआ दा? धर्म कर्म बड़े करा दे आं, लेकिन जीवन नहीं बदला दा। क्यों नहीं बदला दा? कि साढ़ी ओह् हालत अज्ज कि अस रमायण गी मन्ना दे आं, पर रमायण दी गल्ल नहीं मन्ना दे। अस भागवत दी पूजा करा दे आं, पर जो भागवत च लिखे दा ओह् नहीं मन्ना दे। अस संतें गी पूजा करा दे आं, हार पा दे आं, पर जो संत बोला दे न, ओह्दी गल्ल नहीं मन्ना दे। तां करियै अस अग्गें नहीं बधा दे। साढ़ा पता केह् हाल होई गेदा? साढ़ा एह् हाल होई गेदा, कोई बेचारा बजुर्ग हा ते ओह्दे दो पुत्तर, दोए नौकर।